कितनी ताकल हो तनी ताकल देवलिया पका लिखल बा तनी ताकल किया तवार लिखल बा कि सोमार लिखल बा किया तवार लिखल बा हो सोमार लिखल बा आ तारा बहिनी के सोरगो भता लिखल बा देवलिया पका लिखल बा अच्छा एक चीज पूछना चाहते सब भैया लोग बैठे हुए हैं कोई पसंद है आपको इतने सुंदर सुंदर देखिए दाढ़ी वाड़ी एकदम सेट वेट करा के आइल वालों आगे ही बैठल वालों अच्छा इधर आइए इधर कोई पसंद है आपको कैसन तरह का टाइगर सराफ लेके आई हो हम कहाँ से लेके आएंगे इतना सुंदर सुंदर हमारे भाई देखिए एकदम पगड़ी बांध के एकदम इंजीनियर एकदम डॉक्टर जैसा लग रहा है मैरून कलर का पैंट पहना ओ क्या लुक लग रहा है भैया इतने सुंदर लग रहे हैं एकदम गोलू मोलू एकदम सुंदर सा तुम भी हो एकदम सेट बैठेगा आए ना भैया जब इनके साथ खड़ी होंगी ये तो लगे कि नहीं मतलब आजकल के सबसे फेमस जोड़ी रणवीर सिंह और दीपिका पादुकोण लगिएगा आप लोग कितने सुंदर है ध्यान से देख पगली एक बार उस नजर से देखो जिस नजर से हम बोल रहे हैं आने तो इधर भी देख सकती हो इधर भी ठीक ठाक हमारे भैया बैठे हैं कि अरे पान ले ला हजारीबाग से आप लोग आए हैं ना कि यहीं के हैं आप लोग हजारीबाग वाले लोग कहाँ हैं गए वही लोग हाईवे बनल बेहतर बढ़िया है इतना जल्दी कैसे चल रहे लोग तो सुनो मैं बालू के पैसा बहने सब बढ़िया बढ़िया लोग बने कि अरे पान ले लो खोएरा ले लो हो सुपारी सुना प्यारी हो लोग कहेला भोजपुरी में होइसन गाना हमने के माई बहन चाची लोग आजो तिलक चढ़ाते हो तो एक से एक गीत गोले होई लोग उहे गीतिया के हम तनी मनी मॉडिफाई करके अपना एल्बम में गाई ना आ ओकरा के ढेर सारा प्यार मिलला अभी तू को गोले बनी तीसर का आवे अलगा तैयारी चला तक कलू म्यूजिक वर्ल्ड खाती कि अरे पान ले ला खोएरा ले ला अरे ले ला हो सुपारी सुना प्यारी हो जैसन जैसन मरद खोजबू हमें ही जैसे दे सुना प्यारी हो सुंदर मरदा खोजबू हम भैया जी के दे देखो एक बार ध्यान से देख पगली आ कहे के बा कि मरदा ही मरदा खोजबू अपना भीखू जी के दे मरद है हमने की जाना तू का हुआ बक्सर नु घर पड़े तो हम होजे के आई तार पर से चाहिए कि रंगदार मरदा खोजबू तो जीदी अंकल के दे राइटर मरदा खोजबू गोविंद भैया के दे गोर मरदा खोजबू तो अपना आंसू बाबा के दे प्रभात भैया कहाँ है चले गए क्या कि अरे कहे कि गोर मरदा खोजबू सिंगर मरदा खोजबू बिकुआ जी के सुन प्यारी अब आप बताइए आप एक और बात भैया तो बोलिए अरे कि गवैया लेबू कि बजबैया लेबू कि हमरा भैया लेखा सुनबैया लेबू कौन चाहिए गवैया की बजबैया की सुनबैया तू गोलू ना गवैया ना भैया गवैया बजबैया 6 एक बार में कौन मर्दा चाहिए सुनवैया तो हजार ए चलते भूलियो के मत भैया जब भी पूछा जाए तो कह दिया कि ना सिंगर अकेले गवैया लेबू तो अकेले बजबैया लेबू तो 6 गो सुनबैया लेबू तो साल भर रहे ए बिकू भैया हमने का मैनेज कर ले अरे की गायक मरदा खोजबू तो करू बाबू के गायक मरदा खोजबू तो करू भैया गायक मरदा खोजबू तो करू बाबू के अरे प्रोड्यूसर मरदा खोजबू नया सुबह के
कहे के बा कि तनी ताकल हो तनी ताकल देवलिया पका लिखल बा तनी ताकल कि अतवार लिखल बा कि सोमार लिखल बा कि अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा आ तारा बहिनी के सोरगो भता लिखल बा तनी ताकल देवलिया पका लिखल बा अतवार लिखल बा हो सोमार लिखल बा हई टाणा के सोरगो भता लिखल बा हई और बूढ़ी बोला से सोरगो भता लिखल बा तनी ताकल देवलिया हो तनी ताकल देवलिया पका लिखल बा तनी ताकल अरे रउआ तो बसल पानी जाके टाटा बोलामू रउआ तो बसल पानी जाके टाटा बोलामू आजकल टाटा ज्यादा रह रहे हैं कि वो ठलाली के सवारी बिकुए